होरमाय गे इन्ना लगना चाहिए और लग्गो और आयो इन्ना होरमाय गे आशीर्वाद चिओ। और इहेम सोच उइकम कि इन्ना ई एम सृष्टि ता इन्ना स्थान नू बरचका रअदम, एम्है ख़द्द ख़र्रा बहुत इन्ना खुश रओर और सुख रओर, दुख दूर मनो बाचकम की बरचका रअदम। और एंगन इन्ना चाला आयो बाचा, हे बेटी, इन्ना नीन झंडा होअय की कलय, और इन्ना नीन चीरा झंडा होअय की कलय, और इन्ना झंडा इन्ना नीन असन जरूर चिके, और झंडा गही, झंडा चिके पूजा ननके, और इन्ना नीन ओन्टा इन्ना चाला आयो गही एका लेखे कुँड़ुख़ भइर अम्बा लगनय, अदी गही इन्ना धुड़िया गही डंडी पाड़के जरूर बाचकी रई इन्ना। तो इन्ना चितरंजन दादस गही नामे ती एन बहुत बहुत बधाई और बहुत बहुत ईस गही नामेन और मेंजान की और ईस गही यूट्यूब नू मेंजान की, ईरियन की बहुत खुश मंजकम एम्है पद्दा अबड़ी ता होरमाम इन्ना। तो एंगा गे ओन्टा धुड़िया डंडी पाड़ा गे बाचकी रई, झंडा गड़ओन, उसके बाद नू पूजा ननोन, उसके बाद नू एन ओन्टा धुड़िया डंडी पाड़ोन। आयो बाबा होरमारिन एन एतनेम बअर की एन सोसे जिया ती होरमारिन जय धर्मे। तो बाबस पूजा नना लगदस तो इसन सिरा सीता नू बरचका के बाद नू नेका गे फायदा मंजकी रई का ख़ेक्खा चोदा तो इसन बरचका के बाद नू। तो निंगा एन्दर फायदा मंजकी रई तेंगा तो? एंगा गे इन्ना ई अड्डा नू बरआ की रई ने इन्ना शुरुआती बरचकन तरा इन्ना ककड़ोलता तने एरा बरचकन। तो एंगा आवाज बरचा इन्ना धरम बिटी एन्दरा बेद्दा बरचकी इन्ना ई अड्डा जग्गा नू बाचा ख़ने तो आयो एन्दरा नू बल्लेन। मगर इन्ना शुरुआत बरचन इन्ना धरम गड्डन बआ की रई। मगर कोई एम्है मंजा केरा तेन 10, 15, 16 साल मंजा केरा तेन ई अड्डन बरचका। ता फिर बाचा जे इन्ना कुछ भी नीन बेद्दा बरचकी रअदी, तो ई अड्डा नू निंगा गे सारा चीज ख़क्खरओ, और सारा चीज निंगा ई इस्तले निंगा गे बुद्धि ख़क्खरओ। एन्दर फायदा मंजा निंगा गे अदिन तेंगा? एंगा गे फायदा तो मंजा एंगा गे इन्ना धर्मे चिच्चा, इन्ना ई आयो चिच्चा, एंगा गे लूर बुद्धि चिच्चा, भक्ति काम नना गे चिच्चा, और इन्ना ख़द्दे ख़र्रर गे इन्ना सुधार नना गे चिच्चा, और इन्ना ख़द्दे ख़र्रर इन्ना खूरिन कुद्दा लियर, मगर इन्ना ई अड्डा नू बरते बरते एम्है ख़द्दे ख़र्रर इन्ना सुधरारर केरर, और कभी हूँ बआ लियर हूँ आलर की। मतलब समाज सुधार मना लगी रई मला, आलर सुधरारा लक्कनर, ओन्टा ओन्टा आलर समाज हिकनर। तो निंगा साहब एन्दर फायदा मंजकी तेंगा तो? छोटा एन्दर, खाली एन्दर फायदा मंजा अदिन तेंगके, हाँ, कोहा मला। हाँ। एन भी भक्ति काम दिम नंदन, कम से कम 16 साल मंजा केरा, जे सोचकन आ काम एंग्है पूर्ति मंजा केरा, जे एंग्है एड़पा पल्ली नू गरीबी स्थिति रहचा, आ काम एंगन पूर्ति नंजा चिच्चा, ओन्ना मोख़ना पढ़ाई लिखाई, ख़द्दे ख़र्रारिन पढ़ता गे लिखता गे एड़पा पल्ली, गाड़ी घोड़ा हुरमी ख़ेंदकन, मालेन खेती बारी ननर की कभी भी गाड़ी ख़ेंदा पोल्लोन पक्कन, निकलम दम दा चाला चिच्चा, आदिम धर्मेस गे देन रहचा, और दुआ रहचा, से ला एंगा गे पूर्ति नंजा, और जे सोचकन आ काम अक्कुन पूर्ति मनती रई, और अक्कुन आलारिन भलाई नन्ते रअदम उल्ला माख़ा, अज्जी ही जो कुदते रअदम, एड़पा पल्ली नू रआ गे समय मा ख़क्खरी, इन्दम बअर की निमन जय धरम बअदन। जय सिरा सीता, जय सिरा सीता, जय सिरा सीता। जोर से बआ के नीम तो एकदम मान बअदर गुट्ठा धर। मतलब धर्मेस, एकासे धर्मेस शब्द के माध्यम ती एत्तदस। शब्द ओन्टा ताकत हिको, अदी के माध्यम से भगवान से ननदस, एत्तदस भितरे। तो जोर से बआ के, है ना? जय सिरा सीता। जय सिरा सीता। जय सिरा सीता। और नेका नेका फायदा मंजकी रई? तेंगा? एन्दर फायदा मंजका अदिन तेंगा खाले। एंग्है होरमारिन छोटे कोहा जय धरम नने। जय धरम। एंग्है तो एन्दर फायदा मनो। एन तो अरखी जाना नू पूरा लिटर किन किरकिर रहचकन और लड़ाई झगड़ा नू पूरा लेट मंजका रहचकम। अरखी अम्बरा केरा? आद अम्बरा केरा पूरा। हुरमी अम्बरा केरा। ओना गा मल तो केकोन? एवंदा बअनर को 2000 एन्दरा बअनर। ने मते के 10। 2000। हाँ। अबकिन ती शुरू मंजकी रई, अबकिन ने हूँ मा रहचा, मतलब, ओन्टा बढ़म बिन्ता चाला आयो रहचा, और एने रहचा। मतलब अरखी अम्बरा केरा निंग्है केरा। और नेखा नेखा एन्दरा अम्बरा गुट्ठी? सुधरार कन केरकन, मतलब हुरमी जिनिसन मोख़ा लक्कन। इवंदा बाकी अड्डो गुट्ठी मोख़ा लक्कन। हुरमी जिनिसन। ईर गही पद्दा दिम रहचा अड्डो पद्दा बआ लियर। अड्डो पद्दा एन्दरा बआ लियर तेंगा तो ओन कड़िन खाले। तेंगा तो? एम्है पद्दा नू अड्डो दिम ज्यादा मोख़ा लियर। चाला नू चिआलियर तेंगो एका क्लियर। एम्है पद्दा नू चाला नू चिआलियर, हनी करम गे डंगरी छेछालियर, कोहा लड्डन, और ख़द्दी नू चिआलियर, 12 ठो ख़ेर, ओन्टे किसी चिआलियर, और करम नू, करम डहुड़न बेडरता के होआलियर, आद एम्है सुधार मंजा, चाला सुधार मंजा, और मरकी हिरकी सुधार दगे बाबस पूजा नंजा चिच्चा सकुन अपना अम्मे गुटे तुंदा, है ना? सुधार मंजा केरा। और अपना पूजा गुटे नना। और नेकिम भजन गुटे पाड़ा पता तो पाड़नुम रआ, पूजा गुटे मन्नुम रओ और अतरा आगे बढ़नुम रआ, तिंगनुम रआ नीन। अइय्यन ती एकासे सुधार मंजा, अदिन बेडरता के होआलियर, अदिन एम्है सरना धरम मनर की, अदिन इजता के होआ लगनर। और एम्है अदिन एकदम पूरा सादा मना लगी रई। अक्कुन मला 20 बरिस की मंजा होतन एम्है सादा पूजा नना और सादम चलरआ लगी रई। एन्दरा हूँ अइय्या खून दत एन्दरा हूँ मा चिआलदम। गोहरारोत का इन्ना नाम सिरा सीता नाले नू बरअर की सृष्टि स्थल नू बरअर की नमा गे दव लेखा नम्है ज्ञान, बुद्धि और विचार चिआ लेखा। तो अनादि शुरू ननर ती पहले नाम धरती आयोन प्रणाम ननोत, अदी के बाद शुरू ननोत। धरती आयोन प्रणाम ननोत। धरती आयोन प्रणाम ननोत, शुरू ननोत। जय धरम। जय धरम, हे सद्धर्मी, हे आदिशक्ति, हे चाला आयो, हे धरता आयो, मान।